150, 150, 200. मेरा छोटे कहते हैं वो छोटे जाए बड़े नहीं ಐನೂರು ಬರೀ 500 ರೂಪಾಯಿ ಬರೀ ಪಾರ್ಸೆಲ್ ಬರೀ 500 ರೂಪಾಯಿ ಬರೀ 500 ರೂಪಾಯಿ ಗಜರಿ 500 ರೂಪಾಯಿ ಗಜರಿ कर चलो गाजर चलो गाजर चलो गाजर चलो गाजर टमाटर बोलो इसका रेट ಅದು 300 ರೂಪಾಯಿ 400 ರೂಪಾಯಿ ಎರಡು ಬೇಕಾ ತೋರಿ 400 ರೂಪಾಯಿ ಬರೇ ಚಾರ್ ಏ ಅಲ್ಲ ಮಾಲ್ ವಾರೆ ಮಾಲ್ क्या नहीं बेटा वो तो ₹250 ₹250 वो बरे यार 150 वो ₹250 150 वो ₹250 150 वो ಎರಡೂವರೆ ₹250 ಎರಡೂವರೆ ₹250 ಎರಡೂವರೆ वो ₹250 ₹250 वो ₹250 ₹250 वो ₹250 ಎರಡೂವರೆ ₹250 ಎರಡೂವರೆ वो ₹250 वो ₹250 वो ₹250 वो बरे ಎರಡೂವರೆ चलो बुलावर चलो बुलावर चलो बुलावर चलो बुलावर खा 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 खा
रेट बोलो 150 रुपये थैला। कितने रहते एक में? एक में कितने रहते? 14-15।